శ్రీ గురుభ్యో ఋషిభ్యో మహేభ్యో దేవేభ్యో నమః. శ్రీ లలితా సహస్రనామం అత్యంత శక్తివంతమైన స్తోత్రాలలో ఒకటి. ఈ లలితా సహస్రనామాలు ఉచ్చరించడం ద్వారా సకల శుభాలు చేకూరుతాయి. ఈ సహస్రనామ పారాయణం ద్వారా పాపాలు కూడా హరించుకుపోతాయి, కోరిన కోరికలు నెరవేరుతాయి. ఈ లలితా సహస్రనామ పారాయణంతో సమస్త దేవతల అనుగ్రహం మనకు లభిస్తుంది. మీకు ఏదైనా కోరిక ఉంటే ఆ కోరికను సంకల్పంలో చెప్పుకొని ఈ లలితా సహస్రనామాలను కుంకుమార్చనతో చేసి చూడండి. ఖచ్చితంగా అతి త్వరలో ఆ కోరిక నెరవేరుతుంది. ఈ లలితా సహస్రనామాలను హయగ్రీవ స్వామి, అగస్త్యులు మరియు లోపాముద్ర వారికి ఉపదేశించారు. అక్కడి నుండి ఇప్పుడు మీ దాకా చేరింది. ఇప్పుడు సంకల్పం, ఆ తరువాత ధ్యానం, తరువాత నామాలు. శ్రీ గణేశాయ నమః. శుక్లాంబరధరం విష్ణుం శశివర్ణం చతుర్భుజం ప్రసన్నవదనం ధ్యాయేత్ సర్వవిఘ్నోపశాంతయే. అస్య శ్రీ లలితా సహస్రనామ మహామంత్రస్య వసిన్యాది వాగ్దేవతా ఋషయః అనుష్టుప్ ఛందః శ్రీ లలితా పరమేశ్వరీ దేవతా శ్రీమద్వాగ్భవకూటేతి బీజం మధ్యకూటేతి శక్తిః శక్తికూటేతి కీలకం మూల ప్రకృతిః ఇతి ధ్యానం. మూలమంత్రేణాంగన్యాసం కరన్యాసం చ కుర్యాత్. మమ శ్రీ లలితా మహాత్రిపుర సుందరీ ప్రసాద సిద్ధిద్వార చింతిత ఫలా వాప్త్యర్థే జపే వినియోగః. ధ్యాన శ్లోకం. ఓం అరుణాం కరుణాతరంగితాక్షీం ధృతపాశాంకుశ పుష్పబాణచాపాం అణిమాదిభిరావృతాం మయూఖైః అహమిత్యేవ విభావయే భవాని. ఓం ఐం హ్రీం శ్రీం శ్రీమాత్రే నమః. ఓం శ్రీ మహారాజ్ఞై నమః. ఓం శ్రీమత్సింహాసనేశ్వర్యై నమః. ఓం చిదగ్నికుండ సంభూతాయై నమః. ఓం దేవకార్యసముద్యతాయై నమః. ఓం ఉద్యద్భానుసహస్రాభాయై నమః. ఓం చతుర్బాహు సమన్వితాయై నమః. ఓం రాగస్వరూపపాషాఢ్యాయై నమః. ఓం క్రోధాకారాంకుశోజ్వలాయై నమః. ఓం మనోరూపేక్షుకోదండాయై నమః. ఓం పంచతన్మాత్రసాయకాయై నమః. ఓం నిజారుణప్రభాపూరమజ్జద్బ్రహ్మాండమండలాయై నమః. ఓం చంపకాశోకపున్నాగసౌగంధికాలసత్కచాయై నమః. ఓం కురువిందమణిశ్రేణీ కనత్కోటీరమండితాయై నమః. ఓం అష్టమీచంద్రవిభ్రాజదలికస్థలశోభితాయై నమః. ఓం ముఖచంద్రకలంకాభమృగనాభీవిశేషకాయై నమః. ఓం వదనస్మరమాంగల్యగృహతోరణచిల్లికాయై నమః. ఓం వక్త్రలక్ష్మీపరీవాహచలన్మీనాభలోచనాయై నమః. ఓం నవచంపకపుష్పాభనాసాదండవిరాజితాయై నమః. ఓం తారాకాంతితిరస్కారీ నాసాభరణభాసురాయై నమః. ఓం కదంబమంజరీక్లుప్తకర్ణపూరమనోహరాయై నమః. ఓం తాటంకయుగళీభూతతపనోడుపమండలాయై నమః. ఓం పద్మరాగశిలాదర్శపరిభావీ కపోలభువే నమః. ఓం నవవిద్రుమబింబశ్రీన్యక్కారీ రదనచ్చదాయై నమః. ఓం
शुद्धविद्याङ्कुराकारद्विजपङ्क्तिद्वयोज्ज्वलायै नमः। ॐ कर्पूरवीटिकामोदसमाकर्षद्दिगन्तरायै नमः। ॐ निजसल्लापमाधुर्यविनिर्भर्त्सितकच्छप्यै नमः। ॐ मन्दस्मितप्रभापूरमज्जत्कामेशमानसायै नमः। ॐ अनाकलितसादृश्यचिबुकश्रीविराजितायै नमः। ॐ कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरायै नमः। ॐ कनकाङ्गदकेयूरकमनीयभुजान्वितायै नमः। ॐ रत्नग्रैवेयचिन्ताकलोलमुक्ताफलान्वितायै नमः। ॐ कामेश्वरप्रेमरत्नमणिप्रतिपणस्तन्यै नमः। ॐ नाभ्यालवालरोमालीलताफलकुचद्वयै नमः। ॐ लक्ष्यरोमलताधारतासमुन्नेयमध्यमायै नमः। ॐ स्तनभारदलन्मध्यपट्टबन्धवळित्रयायै नमः। ॐ अरुणारुणकौसुम्भवस्त्रभास्वत्कटीतट्यै नमः। ॐ रत्नकिङ्किणिकारम्यरशनादामभूषितायै नमः। ॐ कामेशज्ञातसौभाग्यमार्दवोरुद्वयान्वितायै नमः। ॐ माणिक्यमकुटाकारजानुद्वयविराजितायै नमः। ॐ इन्द्रगोपपरिक्षिप्तस्मरतूणावजङ्घिकायै नमः। ॐ गूढगुल्फायै नमः। ॐ कूर्मपृष्ठजयिष्णुप्रपदान्वितायै नमः। ॐ नकदीधितिसञ्चन्ननमज्जनतमोगुणायै नमः। ॐ पदद्वयप्रभाजालपराकृतसरोरुहायै नमः। ॐ शिञ्जानमणिमञ्जीरमण्डितश्रीपदाम्बुजायै नमः। ॐ मराळीमन्दगमनायै नमः। ॐ महालावण्यसेवदये नमः। ॐ सर्वारुणायै नमः। ॐ अनवद्याङ्ग्यै नमः। ॐ सर्वाभरणभूषितायै नमः। ॐ शिवकामेश्वराङ्कस्थायै नमः। ॐ शिवायै नमः। ॐ स्वाधीनवल्लभायै नमः। ॐ सुमेरुशृङ्गमध्यस्थायै नमः। ॐ श्रीमन्नगरनायिकायै नमः। ॐ चिन्तामणिगृहान्तस्थायै नमः। ॐ पञ्चब्रह्मासनस्थितायै नमः। ॐ महापद्माटवीसंस्थायै नमः। ॐ कदम्बवनवासिन्यै नमः। ॐ सुधासागरमध्यस्थायै नमः। ॐ कामाक्ष्यै नमः। ॐ कामदायिन्यै नमः। ॐ देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्मवैभवायै नमः। ॐ भण्डासुरवधोद्युक्तशक्तिसेनासमन्वितायै नमः। ॐ सम्पत्करीसमारूढसिन्धुरव्रजसेवितायै नमः। ॐ अश्वारूढाधिष्ठिताश्वकोटिकोटिभिरावृतायै नमः। ॐ चक्रराजरथारूढा सर्वायुधपरिष्कृतायै नमः। ॐ गेयचक्ररथारूढा मन्त्रिणी परिसेवितायै नमः। ॐ गिरिचक्ररथारूढा दण्डनाथा पुरस्कृतायै नमः। ॐ ज्वालामालिनिकाक्षिप्तवह्निप्राकारमध्यगायै नमः। ॐ भण्डसैन्यवधोद्युक्तशक्तिविक्रमहर्षितायै नमः। ॐ नित्यापराक्रमाटोपनिरीक्षणासमुत्सुकायै नमः। ॐ
भण्डपुत्रवधोद्युक्तबालाविक्रमनन्दितायै नमः। ॐ मन्त्रिण्यम्बाविरचितविषङ्गवधतोषितायै नमः। ॐ विशुक्रप्राणहरणवाराही वीर्यनन्दितायै नमः। ॐ कामेश्वरमुखालोककल्पितश्रीगणेश्वरायै नमः। ॐ महागणेशनिर्भिन्नविघ्नयन्त्रप्रहर्षितायै नमः। ॐ भण्डासुरेन्द्रनिर्मुक्तशस्त्रप्रत्यस्त्रवर्षिण्यै नमः। ॐ कराङ्गुलीनखोत्पन्ननारायणदशाकृत्यै नमः। ॐ महापाशुपतास्त्राग्निनिर्दग्धासुरसैनिकायै नमः। ॐ कामेश्वरास्त्रनिर्दग्धसवण्ढासुरशून्यकायै नमः। ॐ ब्रह्मोपेन्द्रमहेन्द्रादिदेवसंस्तुतवैभवायै नमः। ॐ हरिनेत्राग्निसन्दग्धकामसञ्जीवनौषध्यै नमः। ॐ श्रीमद्वाग्भवकूटैकस्वरूपमुखपङ्कजायै नमः। ॐ कण्ठाधः कटिपर्यन्तमध्यकूटस्वरूपिण्यै नमः। ॐ शक्तिकूटैकतापन्नकट्यधो भागधारिण्यै नमः। ॐ मूलमन्त्रात्मिकायै नमः। ॐ मूलकूटत्रयकळेवरायै नमः। ॐ कुलामृतैकरसिकायै नमः। ॐ कुलसङ्केतपालिन्यै नमः। ॐ कुलाङ्गनायै नमः। ॐ कुलान्तस्थायै नमः। ॐ कौलिन्यै नमः। ॐ कुलयोगिन्यै नमः। ॐ अकुलायै नमः। ॐ समयान्तस्थायै नमः। ॐ समयाचारतत्परायै नमः। ॐ मूलाधारैकनिलयायै नमः। ॐ ब्रह्मग्रन्थिविभेदिन्यै नमः। ॐ मणिपूरान्तरुदितायै नमः। ॐ विष्णुग्रन्थिविभेदिन्यै नमः। ॐ आज्ञाचक्रान्तराळस्थायै नमः। ॐ रुद्रग्रन्थिविभेदिन्यै नमः। ॐ सहस्राराम्बुजारूढायै नमः। ॐ सुधासाराभिवर्षिण्यै नमः। ॐ तटिल्लतासमरुच्यै नमः। ॐ षट्चक्रोपरि संस्थितायै नमः। ॐ महाशक्त्यै नमः। ॐ कुण्डलिन्यै नमः। ॐ विसतन्तुतनीयस्यै नमः। ॐ भवान्यै नमः। ॐ भावनागम्यायै नमः। ॐ भवारण्यकुठारिकायै नमः। ॐ भद्रप्रियायै नमः। ॐ भद्रमूर्त्यै नमः। ॐ भक्तसौभाग्यदायिन्यै नमः। ॐ भक्तप्रियायै नमः। ॐ भक्तिगम्यायै नमः। ॐ भक्तिवश्यायै नमः। ॐ भयापहायै नमः। ॐ शाम्भव्यै नमः। ॐ शारदाराध्यायै नमः। ॐ शर्वाण्यै नमः। ॐ शर्मदायिन्यै नमः। ॐ शाङ्कर्यै नमः। ॐ श्रीकर्यै नमः। ॐ साध्व्यै नमः। ॐ शरच्चन्द्रनिभाननायै नमः। ॐ शातोदर्यै नमः। ॐ शान्तिमत्यै नमः। ॐ निराधारायै नमः। ॐ निरञ्जनायै नमः। ॐ निर्लेपायै नमः। ॐ निर्मलायै नमः। ॐ नित्यायै नमः। ॐ निराकारायै नमः। ॐ निराकुलायै नमः। ॐ निर्गुणायै नमः। ॐ निष्कलायै नमः। ॐ
शान्तायै नमः। ॐ निष्कामायै नमः। ॐ निरुपप्लवायै नमः। ॐ नित्यमुक्तायै नमः। ॐ निर्विकारायै नमः। ॐ निष्प्रपञ्चायै नमः। ॐ निराश्रयायै नमः। ॐ नित्यशुद्धायै नमः। ॐ नित्यबुद्धायै नमः। ॐ निरवध्यायै नमः। ॐ निरन्तरायै नमः। ॐ निष्कारणायै नमः। ॐ निष्कळङ्कायै नमः। ॐ निरुपाधिन्यै नमः। ॐ निरीश्वरायै नमः। ॐ निरागायै नमः। ॐ रागमधन्यै नमः। ॐ निर्मदायै नमः। ॐ मदनाशिन्यै नमः। ॐ निश्चिन्तायै नमः। ॐ निरहङ्कारायै नमः। ॐ निर्मोहायै नमः। ॐ मोहनाशिन्यै नमः। ॐ निर्ममायै नमः। ॐ ममताहन्त्रिण्यै नमः। ॐ निष्पापायै नमः। ॐ पापनाशिन्यै नमः। ॐ निष्क्रोधायै नमः। ॐ क्रोधशमन्यै नमः। ॐ निर्लोभायै नमः। ॐ लोभनाशिन्यै नमः। ॐ निस्संशयायै नमः। ॐ संशयज्ञै नमः। ॐ निर्भवायै नमः। ॐ भवनाशिन्यै नमः। ॐ निर्विकल्पायै नमः। ॐ निराबाधायै नमः। ॐ निर्भेदायै नमः। ॐ भेदनाशिन्यै नमः। ॐ निर्नाशायै नमः। ॐ मृत्युमधन्यै नमः। ॐ निष्क्रियायै नमः। ॐ निष्परिग्रहायै नमः। ॐ निस्तुलायै नमः। ॐ नीलचिकुरायै नमः। ॐ निरपायै नमः। ॐ निरत्ययायै नमः। ॐ दुर्लभायै नमः। ॐ दुर्गमायै नमः। ॐ दुर्गायै नमः। ॐ दुःखहन्त्र्यै नमः। ॐ सुखप्रदायै नमः। ॐ दुष्टदूरायै नमः। ॐ दुराचारशमन्यै नमः। ॐ दोषवर्जितायै नमः। ॐ सर्वज्ञायै नमः। ॐ सान्द्रकरुणायै नमः। ॐ समानाधिकवर्जितायै नमः। ॐ सर्वशक्तिमय्यै नमः। ॐ सर्वमङ्गलायै नमः। ॐ सद्गतिप्रदायै नमः। ॐ सर्वेश्वर्यै नमः। ॐ सर्वमय्यै नमः। ॐ सर्वमन्त्रस्वरूपिण्यै नमः। ॐ सर्वयन्त्रात्मिकायै नमः। ॐ सर्वतन्त्ररूपायै नमः। ॐ मनोन्मन्यै नमः। ॐ महेश्वर्यै नमः। ॐ महादेव्यै नमः। ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ मृडप्रियायै नमः। ॐ महारूपायै नमः। ॐ
महापूज्यायै नमः। ॐ महापातकनाशिन्यै नमः। ॐ महामायायै नमः। ॐ महासत्त्वायै नमः। ॐ महाशक्त्यै नमः। ॐ महारत्यै नमः। ॐ महाभोगायै नमः। ॐ महेश्वर्यै नमः। ॐ महावीर्यायै नमः। ॐ महाबलायै नमः। ॐ महाबुद्ध्यै नमः। ॐ महासिद्ध्यै नमः। ॐ महायोगेश्वरेश्वर्यै नमः। ॐ महातन्त्रायै नमः। ॐ महामन्त्रायै नमः। ॐ महायन्त्रायै नमः। ॐ महासनायै नमः। ॐ महायागक्रमाराध्यायै नमः। ॐ महाभैरवपूजितायै नमः। ॐ महेश्वरमहाकल्पमहाताण्डवसाक्षिण्यै नमः। ॐ महाकामेशमहिष्यै नमः। ॐ महात्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ चतुष्षष्ट्युपचाराढ्यायै नमः। ॐ चतुष्षष्टिकलामय्यै नमः। ॐ महाचतुष्षष्टिकोटियोगिनी गणसेवितायै नमः। ॐ मनुविद्यायै नमः। ॐ चन्द्रविद्यायै नमः। ॐ चन्द्रमण्डलमध्यगायै नमः। ॐ चारुरूपायै नमः। ॐ चारुहासायै नमः। ॐ चारुचन्द्रकलाधरायै नमः। ॐ चराचरजगन्नाथायै नमः। ॐ चक्रराजनिकेतनायै नमः। ॐ पार्वत्यै नमः। ॐ पद्मनयनायै नमः। ॐ पद्मरागसमप्रभायै नमः। ॐ पञ्चप्रेतासनासीनायै नमः। ॐ पञ्चब्रह्मस्वरूपिण्यै नमः। ॐ चिन्मय्यै नमः। ॐ परमानन्दायै नमः। ॐ विज्ञानघनरूपिण्यै नमः। ॐ ध्यानाध्यातृध्येयरूपायै नमः। ॐ धर्माधर्मविवर्जितायै नमः। ॐ विश्वरूपायै नमः। ॐ जागरिण्यै नमः। ॐ स्वपन्त्यै नमः। ॐ तैजसात्मिकायै नमः। ॐ सुप्तायै नमः। ॐ प्राज्ञात्मिकायै नमः। ॐ तुर्यायै नमः। ॐ सर्वावस्थाविवर्जितायै नमः। ॐ सृष्टिकर्त्र्यै नमः। ॐ ब्रह्मरूपायै नमः। ॐ गोप्त्रै नमः। ॐ गोविन्दरूपिण्यै नमः। ॐ संहारिण्यै नमः। ॐ रुद्ररूपायै नमः। ॐ तिरोधानकर्यै नमः। ॐ ईश्वर्यै नमः। ॐ सदाशिवानुग्रहदायै नमः। ॐ पञ्चकृत्यपरायणायै नमः। ॐ भानुमण्डलमध्यस्थायै नमः। ॐ भैरव्यै नमः। ॐ भगमालिन्यै नमः। ॐ पद्मासनायै नमः। ॐ भगवत्यै नमः। ॐ पद्मनाभसहोदर्यै नमः। ॐ उन्मेषनिमिषोत्पन्नविपन्नभुवनावल्यै नमः। ॐ सहस्रशीर्षवदनायै नमः। ॐ सहस्राक्ष्यै नमः। ॐ सहस्रपात्यै नमः। ॐ आब्रह्मकीटजनन्यै नमः। ॐ वर्णाश्रमविदायिन्यै नमः। ॐ निजाज्ञारूपनिगमायै नमः। ॐ पुण्यापुण्यफलप्रदायै नमः। ॐ
श्रुतिसीमन्तसिन्दूरीकृतपादाब्जीधूलिकायै नमः। ॐ सकलागमसन्दोहशुक्तिसम्पुटमौक्तिकायै नमः। ॐ पुरुषार्थप्रदायै नमः। ॐ पूर्णायै नमः। ॐ भोगिन्यै नमः। ॐ भुवनेश्वर्यै नमः। ॐ अम्बिकायै नमः। ॐ अनादिनिधनायै नमः। ॐ हरिब्रह्मेन्द्रसेवितायै नमः। ॐ नारायण्यै नमः। ॐ नादरूपायै नमः। ॐ नामरूपविवर्जितायै नमः। ॐ ह्रीङ्कार्यै नमः। ॐ ह्रीमत्यै नमः। ॐ हृद्यायै नमः। ॐ हेयोपादेयवर्जितायै नमः। ॐ राजराजार्चितायै नमः। ॐ राज्ञै नमः। ॐ रम्यायै नमः। ॐ राजीवलोचनायै नमः। ॐ रञ्जन्यै नमः। ॐ रमण्यै नमः। ॐ रस्यायै नमः। ॐ रणत्किङ्किणिमेखलायै नमः। ॐ रमायै नमः। ॐ राकेन्दुवदनायै नमः। ॐ रतिरूपायै नमः। ॐ रतिप्रियायै नमः। ॐ रक्षाकर्यै नमः। ॐ राक्षसज्ञै नमः। ॐ रामायै नमः। ॐ रमणलम्पटायै नमः। ॐ काम्यायै नमः। ॐ कामकलारूपायै नमः। ॐ कदम्बकुसुमप्रियायै नमः। ॐ कल्याण्यै नमः। ॐ जगतीकन्दायै नमः। ॐ करुणारससागरायै नमः। ॐ कलावत्यै नमः। ॐ कलालापायै नमः। ॐ कान्तायै नमः। ॐ कादम्बरीप्रियायै नमः। ॐ वरदायै नमः। ॐ वामनयनायै नमः। ॐ वारुणीमदविह्वलायै नमः। ॐ विश्वाधिकायै नमः। ॐ वेदवेद्यायै नमः। ॐ विन्ध्याचलनिवासिन्यै नमः। ॐ विधात्र्यै नमः। ॐ वेदजनन्यै नमः। ॐ विष्णुमायायै नमः। ॐ विलासिन्यै नमः। ॐ क्षेत्रस्वरूपायै नमः। ॐ क्षेत्रेश्यै नमः। ॐ क्षेत्राक्षेत्रज्ञपालिन्यै नमः। ॐ क्षयवृद्धिविनिर्मुक्तायै नमः। ॐ क्षेत्रपालसमर्चितायै नमः। ॐ विजयायै नमः। ॐ विमलायै नमः। ॐ वन्द्यायै नमः। ॐ वन्दारुजनवत्सलायै नमः। ॐ वाग्वादिन्यै नमः। ॐ वामकेश्यै नमः। ॐ वह्निमण्डलवासिन्यै नमः। ॐ भक्तिमत्कल्पलतिकायै नमः। ॐ पशुपाशविमोचिन्यै नमः। ॐ संहृताशेषपाषण्डायै नमः। ॐ सदाचारप्रवर्तिकायै नमः। ॐ तापत्रयाग्निसन्तप्तसमाह्लादनचन्द्रिकायै नमः। ॐ तरुण्यै नमः। ॐ तापसाराध्यायै नमः। ॐ तनुमध्यायै नमः। ॐ तमोपहायै नमः। ॐ चित्यै नमः। ॐ तत्पदलक्ष्यार्थायै नमः। ॐ चिदेकरस्वरूपिण्यै नमः। ॐ स्वात्मानन्दलवीभूतब्रह्माद्यानन्दसन्तत्यै नमः। ॐ परायै नमः। ॐ प्रत्यक्चितीरूपायै नमः। ॐ पश्यन्त्यै नमः। ॐ परदेवतायै नमः। ॐ मध्यमायायै नमः। ॐ वैखरीरूपायै नमः। ॐ भक्तमानसहंसिकायै नमः। ॐ कामेश्वरप्राणनाड्यै नमः। ॐ कृतज्ञायै नमः। ॐ कामपूजितायै नमः। ॐ शृङ्गाररससम्पूर्णायै नमः। ॐ जयायै नमः। ॐ जालन्धरस्थितायै नमः। ॐ ओड्यानपीठनिलयायै नमः। ॐ बिन्दुमण्डलवासिन्यै नमः। ॐ रहोयागक्रमाराध्यायै नमः। ॐ रहस्तर्पणतर्पितायै नमः। ॐ सद्यप्रसादिन्यै नमः। ॐ
विश्वसाक्षिण्यै नमः। ॐ साक्षिवर्जितायै नमः। ॐ षडङ्गदेवतायुक्तायै नमः। ॐ षड्गुण्यपरिपूरितायै नमः। ॐ नित्यक्लिन्नायै नमः। ॐ निरुपमायै नमः। ॐ निर्वाणसुखदायिन्यै नमः। ॐ नित्याषोडशिकारूपायै नमः। ॐ श्रीकण्ठार्धशरीरिणी नमः। ॐ प्रभावत्यै नमः। ॐ प्रभारूपायै नमः। ॐ प्रसिद्धायै नमः। ॐ परमेश्वर्यै नमः। ॐ मूलप्रकृत्यै नमः। ॐ अव्यक्तायै नमः। ॐ व्यक्ता अव्यक्तस्वरूपिण्यै नमः। ॐ व्यापिन्यै नमः। ॐ विविधाकारायै नमः। ॐ विद्याविद्यस्वरूपिण्यै नमः। ॐ महाकामेशनयनकुमुदाह्लादकौमुद्यै नमः। ॐ भक्तहार्ततमोभेदभानुमद्भानुसन्तत्यै नमः। ॐ शिवदूत्यै नमः। ॐ शिवाराध्यायै नमः। ॐ शिवमूर्त्यै नमः। ॐ शिवङ्कर्यै नमः। ॐ शिवप्रियायै नमः। ॐ शिवपरायै नमः। ॐ शिष्टेष्टायै नमः। ॐ शिष्टपूजितायै नमः। ॐ अप्रमेयायै नमः। ॐ स्वप्रकाशायै नमः। ॐ मनोवाचामगोचरायै नमः। ॐ चित्शक्त्यै नमः। ॐ चेतनारूपायै नमः। ॐ जडशक्त्यै नमः। ॐ जडात्मिकायै नमः। ॐ गायत्र्यै नमः। ॐ व्याहृत्यै नमः। ॐ सन्ध्यायै नमः। ॐ द्विजबृन्दनिषेवितायै नमः। ॐ तत्त्वासनायै नमः। ॐ तत्त्वमयीयै नमः। ॐ पञ्चकोशान्तरस्थितायै नमः। ॐ निस्सीममहिमायै नमः। ॐ नित्ययौवनायै नमः। ॐ मदशालिनीयै नमः। ॐ मदघूर्णितरक्ताक्ष्यै नमः। ॐ मदपाटलगण्डभुवे नमः। ॐ चन्दनद्रवदिग्धाङ्ग्यै नमः। ॐ चाम्पेयकुसुमप्रियायै नमः। ॐ कुशलायै नमः। ॐ कोमलाकारायै नमः। ॐ कुरुकुल्लायै नमः। ॐ कुलेश्वर्यै नमः। ॐ कुलकुण्डालयायै नमः। ॐ कौलमार्गतत्परसेवितायै नमः। ॐ कुमारगणनाथाम्बायै नमः। ॐ तुष्ट्यै नमः। ॐ पुष्ट्यै नमः। ॐ मत्यै नमः। ॐ धृत्यै नमः। ॐ शान्त्यै नमः। ॐ स्वस्तिमत्यै नमः। ॐ कान्त्यै नमः। ॐ नन्दिन्यै नमः। ॐ विघ्ननाशिन्यै नमः। ॐ तेजोवत्यै नमः। ॐ त्रिनयनायै नमः। ॐ लोलाक्ष्यै नमः। ॐ कामरूपिण्यै नमः। ॐ मालिन्यै नमः। ॐ हंसिन्यै नमः। ॐ मात्रे नमः। ॐ मलयाचलवासिन्यै नमः। ॐ सुमुख्यै नमः। ॐ नलिन्यै नमः। ॐ सुभ्रुवे नमः। ॐ शोभनायै नमः। ॐ सुरनायिकायै नमः। ॐ कालकण्ठ्यै नमः। ॐ कान्तिमत्यै नमः। ॐ क्षोभिन्यै नमः। ॐ सूक्ष्मरूपिण्यै नमः। ॐ वज्रेश्वर्यै नमः। ॐ वामदेव्यै नमः। ॐ वयोवस्थाविवर्जितायै नमः। ॐ सिद्धेश्वर्यै नमः। ॐ सिद्धविद्यायै नमः। ॐ सिद्धमात्रे नमः। ॐ यशस्विन्यै नमः। ॐ विशुद्धिचक्रनिलयायै नमः। ॐ आरक्तवर्णायै नमः। ॐ त्रिलोचनायै नमः। ॐ खट्वाङ्गादिप्रहरणायै नमः। ॐ वदनैकसमन्वितायै नमः। ॐ पायसान्नप्रियायै नमः। ॐ स्वस्थायै नमः। ॐ पशुलोकभयङ्कर्यै नमः। ॐ अमृतादिमहाशक्तिसंवृतायै नमः। ॐ ढाकिनीश्वर्यै नमः। ॐ अनाहताब्जनिलयायै नमः। ॐ श्यामाभायै नमः। ॐ वदनद्वयायै नमः।
ॐ दंष्ट्रोज्ज्वलायै नमः ॐ अक्षमालादिधरायै नमः ॐ रुधिरसंस्थितायै नमः ॐ कालरात्रिरादिशक्तौघवृतायै नमः ॐ स्निग्धौदनप्रियायै नमः ॐ महावीरेन्द्रवरदायै नमः ॐ राकिन्याम्बस्वरूपिण्यै नमः ॐ मणिपूराब्जनिलयायै नमः ॐ वदनत्रयसंयुतायै नमः ॐ वज्रादिकायुधोपेतायै नमः ॐ डामर्यादिभिरावृतायै नमः ॐ रक्तवर्णायै नमः ॐ मांसनिष्ठायै नमः ॐ गूढान्नप्रीतमानसायै नमः ॐ समस्तभक्तसुखदायै नमः ॐ लाकिन्याम्बास्वरूपिण्यै नमः ॐ स्वादिष्ठानाम्बुजगतायै नमः ॐ चतुर्वक्त्रमनोहरायै नमः ॐ शूलाद्यायुधसम्पन्नायै नमः ॐ पीतवर्णायै नमः ॐ अतिगर्वितायै नमः ॐ मेधोनिष्ठायै नमः ॐ मधुप्रीतायै नमः ॐ बन्दिन्यादिसमन्वितायै नमः ॐ दद्यन्नासक्तहृदयायै नमः ॐ काकिनीरूपधारिण्यै नमः ॐ मूलाधाराम्बुजारूढायै नमः ॐ पञ्चवक्त्रायै नमः ॐ अस्थिसंस्थितायै नमः ॐ अङ्कुशादिप्रहरणायै नमः ॐ वरदादिनिषेवितायै नमः ॐ मुद्गौदनासक्तचित्तायै नमः ॐ साकिन्याम्बास्वरूपिण्यै नमः ॐ आज्ञाचक्राब्जनिलयायै नमः ॐ शुक्लवर्णायै नमः ॐ षडाननायै नमः ॐ मज्जासंस्थायै नमः ॐ हंसवत्यै नमः ॐ मुख्यशक्तिसमन्वितायै नमः ॐ हरिद्रानैकरसिकायै नमः ॐ हाकिनीरूपधारिण्यै नमः ॐ सहस्रदलपद्मस्थायै नमः ॐ सर्ववर्णोपशोभितायै नमः ॐ सर्वायुधधरायै नमः ॐ शुक्लसंस्थितायै नमः ॐ सर्वतोमुख्यै नमः ॐ सर्वोदनप्रीतचित्तायै नमः ॐ याकिन्याम्बास्वरूपिण्यै नमः ॐ स्वाहायै नमः ॐ स्वधायै नमः ॐ अमत्यै नमः ॐ मेधायै नमः ॐ श्रुत्यै नमः ॐ स्मृत्यै नमः ॐ अनुत्तमायै नमः ॐ पुण्यकीर्त्यै नमः ॐ पुण्यलब्ध्यायै नमः ॐ पुण्यश्रवणकीर्तनायै नमः ॐ पुलोमजार्चितायै नमः ॐ बन्धमोचन्यै नमः ॐ बन्धुरालकायै नमः ॐ विमर्शरूपिण्यै नमः ॐ विद्यायै नमः ॐ वियदादिजगत्प्रसूवे नमः ॐ सर्वव्याधिप्रशम्न्यै नमः ॐ सर्वमृत्युनिवारिण्यै नमः ॐ अग्रगण्यायै नमः ॐ अचिन्त्यरूपायै नमः ॐ कलिकल्मषनाशिन्यै नमः ॐ कात्यायन्यै नमः ॐ कालहन्त्र्यै नमः ॐ कमलाक्षनिषेवितायै नमः ॐ ताम्बूलपूरितमुख्यै नमः ॐ दाडिमीकुसुमप्रभायै नमः ॐ मृगाक्ष्यै नमः ॐ मोहिन्यै नमः ॐ मुख्यायै नमः ॐ मृडान्यै नमः ॐ मित्ररूपिण्यै नमः ॐ नित्यतृप्तायै नमः ॐ भक्तनिध्यै नमः ॐ नियन्त्र्यै नमः ॐ निखिलेश्वर्यै नमः ॐ मैत्र्यादिवासनालभ्यायै नमः ॐ महाप्रलयसाक्षिण्यै नमः ॐ पराशक्त्यै नमः ॐ परानिष्ठायै नमः ॐ प्रज्ञानघनरूपिण्यै नमः ॐ माद्वीपानालसायै नमः ॐ मत्तायै नमः ॐ मातृकावर्णरूपिण्यै नमः ॐ महाकैलासनिलयायै नमः ॐ मृणालमुदुदोर्लतायै नमः ॐ महनीयायै नमः ॐ दयामूर्त्यै नमः ॐ महासाम्राज्यशालिन्यै नमः ॐ आत्मविद्यायै नमः ॐ महाविद्यायै नमः ॐ श्रीविद्यायै नमः ॐ कामसेवितायै नमः ॐ श्रीषोडशाक्षरीविद्यायै नमः ॐ त्रिकूटायै नमः ॐ कामकोटिकायै नमः ॐ कटाक्षी किङ्करीभूतकमलाकोटिसेवितायै नमः ॐ शिरस्थितायै नमः
ॐ चन्द्रनिभायै नमः ॐ फालस्थायै नमः ॐ इन्द्रधनुप्रभायै नमः ॐ हृदयस्थायै नमः ॐ रविप्रख्यायै नमः ॐ त्रिकोणान्तरदीपिकायै नमः ॐ दाक्षायण्यै नमः ॐ दैत्यहन्त्र्यै नमः ॐ दक्षयज्ञविनाशिन्यै नमः ॐ दरान्दोलितदीर्घाक्ष्यै नमः ॐ दरहासोज्ज्वलन्मुख्यै नमः ॐ गुरुमूर्त्यै नमः ॐ गुणनिधियै नमः ॐ गोमात्रे नमः ॐ गुहजन्मभुवे नमः ॐ देवेश्यै नमः ॐ दण्डनीतिस्थायै नमः ॐ दहराकाशरूपिण्यै नमः ॐ प्रतिपन्मुख्यराकान्ततिथिमण्डलपूजितायै नमः ॐ कलात्मिकायै नमः ॐ कलानाथायै नमः ॐ काव्यालापविनोदिन्यै नमः ॐ सचामररमावाणी सव्यदक्षिणसेवितायै नमः ॐ आदिशक्त्यै नमः ॐ अमेयायै नमः ॐ आत्मायै नमः ॐ परमायै नमः ॐ पावनाकृत्यै नमः ॐ अनेककोटिब्रह्माण्डजनन्यै नमः ॐ दिव्यविग्रहायै नमः ॐ क्लीङ्कार्यै नमः ॐ केवलायै नमः ॐ गुह्यायै नमः ॐ कैवल्यपददायिन्यै नमः ॐ त्रिपुरायै नमः ॐ त्रिजगद्वन्द्यायै नमः ॐ त्रिमूर्त्यै नमः ॐ त्रिदशेश्वर्यै नमः ॐ त्र्यक्षर्यै नमः ॐ दिव्यगन्धाढ्यायै नमः ॐ सिन्धूरतिलकाञ्चितायै नमः ॐ उमायै नमः ॐ शैलेन्द्रतनयायै नमः ॐ गौर्यै नमः ॐ गन्धर्वसेवितायै नमः ॐ विश्वगर्भायै नमः ॐ स्वर्णगर्भायै नमः ॐ अवरदायै नमः ॐ वागधीश्वर्यै नमः ॐ ध्यानगम्यायै नमः ॐ अपरिच्छेद्यायै नमः ॐ ज्ञानदायै नमः ॐ ज्ञानविग्रहायै नमः ॐ सर्ववेदान्तसंवेद्यायै नमः ॐ सत्यानन्दस्वरूपिण्यै नमः ॐ लोपामुद्रार्चितायै नमः ॐ लीलाक्लुप्तब्रह्माण्डमण्डलायै नमः ॐ अदृश्यायै नमः ॐ दृश्यरहितायै नमः ॐ विज्ञात्रीयै नमः ॐ वेद्यवर्जितायै नमः ॐ योगिन्यै नमः ॐ योगदायै नमः ॐ योग्यायै नमः ॐ योगानन्दायै नमः ॐ युगन्धरायै नमः ॐ इच्छाशक्तिज्ञानशक्तिक्रियाशक्तिस्वरूपिण्यै नमः ॐ सर्वाधारायै नमः ॐ सुप्रतिष्ठायै नमः ॐ सदसद्रूपधारिण्यै नमः ॐ अष्टमूर्त्यै नमः ॐ अरजाजैत्र्यै नमः ॐ लोकयात्राविधायिन्यै नमः ॐ एकाकिन्यै नमः ॐ भूमरूपायै नमः ॐ निर्द्वैतायै नमः ॐ द्वैतवर्जितायै नमः ॐ अन्नदायै नमः ॐ वसुधायै नमः ॐ वृद्धायै नमः ॐ ब्रह्मात्यैक्यस्वरूपिण्यै नमः ॐ बृहत्यै नमः ॐ ब्राह्मण्यै नमः ॐ ब्राह्म्यै नमः ॐ ब्रह्मानन्दायै नमः ॐ बलिप्रियायै नमः ॐ भाषारूपायै नमः ॐ बृहत्सेनायै नमः ॐ भावाभावविवर्जितायै नमः ॐ सुकाराध्यायै नमः ॐ शुभकर्यै नमः ॐ शोभनायै नमः ॐ सुलभागत्यै नमः ॐ राजराजेश्वर्यै नमः ॐ राज्यदायिन्यै नमः ॐ राज्यवल्लभायै नमः ॐ राजत्कृपायै नमः ॐ राजपीठनिवेशितनिजाश्रितायै नमः ॐ राज्यलक्ष्म्यै नमः ॐ कोशनाथायै नमः ॐ चतुरङ्गबलेश्वर्यै नमः ॐ साम्राज्यदायिन्यै नमः ॐ सत्यसन्धायै नमः ॐ सागरमेखलायै नमः ॐ दीक्षितायै नमः ॐ दैत्यशमन्यै नमः ॐ सर्वलोकवशङ्कर्यै नमः ॐ सर्वार्थदात्र्यै नमः ॐ सावित्र्यै नमः ॐ सच्चिदानन्दरूपिण्यै नमः
ॐ देशकालापरिच्छिन्नायै नमः ॐ सर्वगायै नमः ॐ सर्वमोहिन्यै नमः ॐ सरस्वत्यै नमः ॐ शास्त्रमय्यै नमः ॐ गुहाम्बायै नमः ॐ गुह्यरूपिण्यै नमः ॐ सर्वोपाधिविनिर्मुक्तायै नमः ॐ सदाशिवपतिव्रतायै नमः ॐ सम्प्रदायेश्वर्यै नमः ॐ साध्व्यै नमः ॐ गुरुमण्डलरूपिण्यै नमः ॐ कुलोत्तीर्णायै नमः ॐ भगाराध्यायै नमः ॐ मायायै नमः ॐ मधुवत्यै नमः ॐ मह्यै नमः ॐ गणाम्बायै नमः ॐ गुह्यकाराध्यायै नमः ॐ कोमलाङ्ग्यै नमः ॐ गुरुप्रियायै नमः ॐ स्वतन्त्रायै नमः ॐ सर्वतन्त्रेश्यै नमः ॐ दक्षिणामूर्तिरूपिण्यै नमः ॐ सनकादिसमाराध्यायै नमः ॐ शिवज्ञानप्रदायिन्यै नमः ॐ चित्कलायै नमः ॐ आनन्दकलिकायै नमः ॐ प्रेमरूपायै नमः ॐ प्रियङ्कर्यै नमः ॐ नामपारायणप्रीतायै नमः ॐ नन्दिविद्यायै नमः ॐ नटेश्वर्यै नमः ॐ मिथ्याजगदधिष्ठानायै नमः ॐ मुक्तिदायै नमः ॐ मुक्तिरूपिण्यै नमः ॐ लास्यप्रियायै नमः ॐ लयकर्यै नमः ॐ लज्जायै नमः ॐ रम्भादिवन्दितायै नमः ॐ भवदावसुधावृष्ट्यै नमः ॐ पापारण्यादवानलायै नमः ॐ दौर्भाग्यतूलवातूलायै नमः ॐ जराध्वान्तरविप्रभायै नमः ॐ भाग्याब्धिचन्द्रिकायै नमः ॐ भक्तचित्तकेकिघनाघनायै नमः ॐ रोगपर्वतदम्भोल्यै नमः ॐ मृत्युदारुकुठारिकायै नमः ॐ महेश्वर्यै नमः ॐ महाकाल्यै नमः ॐ महाग्रासायै नमः ॐ महाशनायै नमः ॐ अपर्णायै नमः ॐ चण्डिकायै नमः ॐ चण्डमुण्डासुरनिषूदिन्यै नमः ॐ क्षराक्षरात्मिकायै नमः ॐ सर्वलोकेश्यै नमः ॐ विश्वधारिण्यै नमः ॐ त्रिवर्गदात्र्यै नमः ॐ सुभगायै नमः ॐ त्र्यम्बकायै नमः ॐ त्रिगुणात्मिकायै नमः ॐ स्वर्गापवर्गदायै नमः ॐ शुद्धायै नमः ॐ जपापुष्पनिभाकृत्यै नमः ॐ ओजोवत्यै नमः ॐ द्युतिधरायै नमः ॐ यज्ञरूपायै नमः ॐ प्रियव्रतायै नमः ॐ दुराराध्यायै नमः ॐ दुरादर्शायै नमः ॐ पाटलीकुस्मप्रियायै नमः ॐ महत्यै नमः ॐ मेरुनिलयायै नमः ॐ मन्दारकुस्मप्रियायै नमः ॐ वीराराध्यायै नमः ॐ विराड्रूपायै नमः ॐ विरजायै नमः ॐ विश्वतोमुख्यै नमः ॐ प्रत्यग्रूपायै नमः ॐ पराकाशायै नमः ॐ प्राणदायै नमः ॐ प्राणरूपिण्यै नमः ॐ मार्ताण्डभैरवाराध्यायै नमः ॐ मन्त्रिणीन्यस्तराजध्युरे नमः ॐ त्रिपुरेश्यै नमः ॐ जयत्सेनायै नमः ॐ निस्त्रैगुण्यायै नमः ॐ परापरायै नमः ॐ सत्यज्ञानानन्दरूपायै नमः ॐ सामरस्यपरायणायै नमः ॐ कपर्दिन्यै नमः ॐ कलामालायै नमः ॐ कामधुक्यै नमः ॐ कामरूपिण्यै नमः ॐ कलानिधिये नमः ॐ काव्यकलायै नमः ॐ रसज्ञायै नमः ॐ रससेवधिये नमः ॐ पुष्टायै नमः ॐ पुरातनायै नमः ॐ पूज्यायै नमः ॐ पुष्करायै नमः ॐ पुष्करेक्षणायै नमः ॐ परमज्योतिषे नमः ॐ परन्धामायै नमः ॐ परमाणुवे नमः ॐ परात्परायै नमः ॐ पाशहस्तायै नमः ॐ पाशहन्त्र्यै नमः ॐ परमन्त्रविभेदिन्यै नमः ॐ मूर्तायै नमः ॐ अमूर्तायै नमः ॐ अनित्यतृप्तायै नमः
ॐ मुनिमानसहंसिकायै नमः ॐ सत्यव्रतायै नमः ॐ सत्यरूपायै नमः ॐ सर्वान्तर्यामिन्यै नमः ॐ सत्यै नमः ॐ ब्रह्माण्यै नमः ॐ ब्रह्मजनन्यै नमः ॐ बहुरूपायै नमः ॐ बुधार्चितायै नमः ॐ प्रसवित्र्यै नमः ॐ प्रचण्डायै नमः ॐ आज्ञायै नमः ॐ प्रतिष्ठायै नमः ॐ प्रकटाकृत्यै नमः ॐ प्राणेश्वर्यै नमः ॐ प्राणदात्र्यै नमः ॐ पञ्चाशत्पीठरूपिण्यै नमः ॐ विशृङ्खलायै नमः ॐ विवक्तस्थायै नमः ॐ वीरमातायै नमः ॐ वियत्प्रसूवे नमः ॐ मुकुन्दायै नमः ॐ मुक्तिनिलयायै नमः ॐ मूलविग्रहरूपिण्यै नमः ॐ भावज्ञायै नमः ॐ भवरोगघ्नीयै नमः ॐ भवचक्रप्रवर्तिन्यै नमः ॐ छन्दस्सारायै नमः ॐ शास्त्रसारायै नमः ॐ मन्त्रसारायै नमः ॐ तलोदर्यै नमः ॐ उदारकीर्त्यै नमः ॐ उद्दामवैभवायै नमः ॐ वर्णरूपिण्यै नमः ॐ जन्ममृत्युजरातप्तजनविश्रान्तिदायिन्यै नमः ॐ सर्वोपनिषद्घुष्टायै नमः ॐ शान्त्यातीतकलात्मिकायै नमः ॐ गम्भीरायै नमः ॐ गगनान्तस्थायै नमः ॐ गर्वितायै नमः ॐ गानलोलुपायै नमः ॐ कल्पनारहितायै नमः ॐ काष्ठायै नमः ॐ अकान्तायै नमः ॐ कान्तार्धविग्रहायै नमः ॐ कार्यकारणनिर्मुक्तायै नमः ॐ कामकेलितरङ्गितायै नमः ॐ कनकनकताटङ्कायै नमः ॐ लीलाविग्रहधारिण्यै नमः ॐ अजायै नमः ॐ क्षयविनिर्मुक्तायै नमः ॐ मुग्धायै नमः ॐ क्षिप्रप्रसादिन्यै नमः ॐ अन्तर्मुखसमाराध्यायै नमः ॐ बहिर्मुखसुदुर्लभायै नमः ॐ त्रय्यै नमः ॐ त्रिवर्गनिलयायै नमः ॐ त्रिस्थायै नमः ॐ त्रिपुरमालिन्यै नमः ॐ निरामयायै नमः ॐ निरालम्बायै नमः ॐ स्वात्मारामायै नमः ॐ सुधाश्रुत्यै नमः ॐ संसारपङ्कनिर्मग्नसमुद्धरणपण्डितायै नमः ॐ यज्ञप्रियायै नमः ॐ यज्ञकर्त्र्यै नमः ॐ यजमानस्वरूपिण्यै नमः ॐ धर्माधारायै नमः ॐ धनाध्यक्षायै नमः ॐ धनधान्यविवर्धिन्यै नमः ॐ विप्रप्रियायै नमः ॐ विप्ररूपायै नमः ॐ विश्वभ्रमणकारिण्यै नमः ॐ विश्वग्रासायै नमः ॐ विद्रुमाभायै नमः ॐ वैष्णव्यै नमः ॐ विष्णुरूपिण्यै नमः ॐ अयोन्यै नमः ॐ योनिनिलयायै नमः ॐ कूटस्थायै नमः ॐ कुलरूपिण्यै नमः ॐ वीरगोष्ठिप्रियायै नमः ॐ वीरायै नमः ॐ नैष्कर्म्यायै नमः ॐ नादरूपिण्यै नमः ॐ विज्ञानकलनायै नमः ॐ कल्यायै नमः ॐ विदग्धायै नमः ॐ बैन्दवासनायै नमः ॐ तत्त्वाधिकायै नमः ॐ तत्त्वमय्यै नमः ॐ तत्त्वमर्धस्वरूपिण्यै नमः ॐ सामगानप्रियायै नमः ॐ सौम्यायै नमः ॐ सदाशिवकुटुम्बिन्यै नमः ॐ सव्यापसव्यमार्गस्थायै नमः ॐ सर्वापद्विनिवारिण्यै नमः ॐ स्वस्थायै नमः ॐ स्वभावमधुरायै नमः ॐ धीरायै नमः ॐ धीरसमर्चितायै नमः ॐ चैतन्यार्घ्यसमाराध्यायै नमः ॐ चैतन्यकुसुमप्रियायै नमः ॐ सदोदितायै नमः ॐ सदातुष्टायै नमः ॐ तरुणादित्यपाटलायै नमः ॐ दक्षिणाराध्यायै नमः ॐ धरस्मेर्मुखाम्बुजायै नमः ॐ कौलिनीकेवलायै नमः ॐ अनर्घ्यकैवल्यप्रदायिन्यै नमः ॐ स्तोत्रप्रियायै नमः ॐ स्तुतिमत्यै नमः
ॐ श्रुतिसंस्तुतवैभवायै नमः ॐ मनस्विन्यै नमः ॐ मानवत्यै नमः ॐ महेश्यै नमः ॐ मङ्गलाकृत्यै नमः ॐ विश्वमातायै नमः ॐ जगद्धात्र्यै नमः ॐ विशालाक्ष्यै नमः ॐ विरागिन्यै नमः ॐ प्रगल्भायै नमः ॐ परमोदायै नमः ॐ मनोमय्यै नमः ॐ व्योमकेश्यै नमः ॐ विमानस्थायै नमः ॐ वज्रिन्यै नमः ॐ वामकेश्वर्यै नमः ॐ पञ्चयज्ञप्रियायै नमः ॐ पञ्चप्रेतमञ्चाधीशायिन्यै नमः ॐ पञ्चम्यै नमः ॐ पञ्चभूतेश्यै नमः ॐ पञ्चसङ्ख्योपचारिण्यै नमः ॐ शाश्वत्यै नमः ॐ शाश्वतैश्वर्यायै नमः ॐ शर्मदायै नमः ॐ शम्भुमोहिन्यै नमः ॐ धरायै नमः ॐ धरसुतायै नमः ॐ धन्यायै नमः ॐ धर्मिन्यै नमः ॐ धर्मवर्धिन्यै नमः ॐ लोकातीतायै नमः ॐ गुणातीतायै नमः ॐ सर्वातीतायै नमः ॐ शमात्मिकायै नमः ॐ बन्धूककुसुमप्रख्यायै नमः ॐ बालायै नमः ॐ लीलाविनोदिन्यै नमः ॐ सुमङ्गल्यै नमः ॐ सुखकर्यै नमः ॐ सुवेशाढ्यायै नमः ॐ सुवासिन्यै नमः ॐ सुवासिन्यर्चितप्रीतायै नमः ॐ आशोभनायै नमः ॐ शुद्धमानसायै नमः ॐ बिन्दुतर्पणसन्तुष्टायै नमः ॐ पूर्वजायै नमः ॐ त्रिपुराम्बिकायै नमः ॐ दशमुद्रासमाराध्यायै नमः ॐ त्रिपुराश्रीवशङ्कर्यै नमः ॐ ज्ञानमुद्रायै नमः ॐ ज्ञानगम्यायै नमः ॐ ज्ञानज्ञेयस्वरूपिण्यै नमः ॐ योनिमुद्रायै नमः ॐ त्रिकण्डेश्यै नमः ॐ त्रिगुणायै नमः ॐ अम्बायै नमः ॐ त्रिकोणगायै नमः ॐ अनघायै नमः ॐ अद्भुतचारित्रायै नमः ॐ वाञ्छितार्थप्रदायिन्यै नमः ॐ अभ्यासातिशयज्ञातायै नमः ॐ षडध्वातितरूपिण्यै नमः ॐ अव्याजकरुणामूर्त्यै नमः ॐ अज्ञानध्वान्तदीपिकायै नमः ॐ आपालगोपविदितायै नमः ॐ सर्वानुल्लङ्घ्य शासनायै नमः ॐ श्रीचक्रराजनिलयायै नमः ॐ श्रीमत्त्रिपुरसुन्दर्यै नमः ॐ श्रीशिवायै नमः ॐ शिवशक्त्यैकरूपिण्यै नमः ॐ ललिताम्बिकायै नमः एवं श्रीललितादेव्याः नाम्नां साहस्रकं जगुः इति श्रीब्रह्माण्डपुराणे उत्तरखण्डे श्रीहयग्रीव अगस्त्यलोपामुद्रासंवादे श्रीललिता रहस्यनाम साहस्र इति श्रीललिता सहस्रनामं सम्पूर्णम्। శ్రీలలితా సహస్రనామ పారాయణంలో ఎటువంటి తప్పులు చేసినను మమ్మల్ని క్షమించు తల్లి అని అమ్మను అడగాలి. అందుకు ఒక చిన్న శ్లోకమంత్రం. యదక్షర పదభ్రష్టం మాత్రాహీనంతు యద్భవేత్ తత్సర్వం క్షమ్యతాం దేవి ప్రసీద పరమేశ్వరి.